रंगना का भाई, रे रंगना का भाई, हाँ बोली। देख आज हम फिर टेंशन में हो गई। बाप रे बा, बड़ी टेंशन रहता। का बात बा? गांव के लोग कहता एगो आँख आँख ना होला। का है? एगो आंख जेकर बा उ दोसर के एगो आंख लगे जियता, उ जियत नहीं खे। देश दुनिया नहीं खे घूमत। देखते बात नहीं समझत, एगो आँख आँख ना होला। तो माने का कहे के चाहतनी? एगो आंख के माने साफ साफ कहीं का बात बा? देख हमरा कहे के मतलब बा कि हमनी के मात्र एक एगो लइका बा, अच्छा तो एगो लइका लइका ना होला। अच्छा, एगो लइका लइका ना हो। ना माने रउआ कहे के मतलब है जे एगो आंख आंख ना होला, ना एगो लइका लइका ना होला, हाँ। बात तो सही है। एगो भतार तो भतारू ना होला। अरे बाबा चार गो भतार कली। एकरा मतलब गांव वाला सरवा ई खिसा गलती कहले बा। एगो लइका लइका होला, एगो संतान ना खुशी इंसान। ना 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 ना, हम जातनी चार गो औरी भतार कले। ना रे दादा, ई अरे बर्दाश्त दादा। हमरा से ना होई रे, मत जी, ई हमरा से बर्दाश्त ना होई। रुक ना रे।